गुस्से में हो? अरे गुस्से में नहीं रहेंगे तो क्या करेंगे यार? ये साला 400-500 आने का 1000-1200 आ रहा है। हाँ। क्या साले हराम की कमाई आ रही है हमारे पास में? नंबर 2 का काम कर रहा है साला, दिन भर मजदूरी करते और साला 1200-1500 ये दे रहे हैं। पहली जो घर घर में मीटर लगे रहिस ना, वो का थोड़ा गधा रहिस हे, भोकवा बने रहिस हे। सरकार भले ही ओला नाम दे बर भुला गे हे, जैसे अभी के मीटर ला नाम दे हे स्मार्ट मीटर, वैसे ही वो रहिस हे भोकवा मीटर, गधा मीटर। वो का है ना, जे जगह 100 रुपये बिजली बिल आना है ना, वो 85 रुपये भेज देवय। थोड़ा गधा बने रहिस हे ना। लइका मन ला आखिर का बर स्मार्ट करही मन, आखिर का फायदा हो मन ला स्मार्ट करे के? तेकर ले अच्छा हे मीटर ले स्मार्ट किया जाए, भट्ठी ले स्मार्ट किया जाए, तभे तो पैसा आही ना। शर्म करो, भगवान से डरो। अंकल तोला अभी 2 साल बस होए हे अंकल सत्ता में हुए, त मीटर ले स्मार्ट कर दे हे अंकल। मानना पड़ही अंकल, तोला सत सत नमन हे। थोड़ा थोड़ा तहूँ स्मार्ट हो जा अंकल। मैं बतात हँव, अगर मीटर मन ला जुबान दे दीजिए ना, तो भाई साहब ओमन आंदोलन करे बर बैठ जही जगह जगह। ओमन चीख चीख के यही बोलही कि भाई हमन तुमन कर अगर 100 रुपये बिजली बिल भेजत रहथन ना, ते मन जबरदस्ती के कोचक के 500 रुपये भेज देथे बोलही। मेरे साथ अन्याय हुआ है।